सब्सक्राइब टू हमारे चैनल आवाज़ टीवी एंड प्रेस द बेल आईकॉन फॉर अपडेट्स। अस्वादिनी प्रोग्राम जब आप खप्पे संगर माया अंत्याज मीर सानिया मच चार नियन का वटी करे लाश जड़े तरीके से रखी करे एतिजाज कयो थो वञे वफ़ाक़ी हुकूमत जो जेको रवैयो आहे इन ते पूरे पाकिस्तान जे अंदरि हिकिड़ो रिएक्शन आहे हदि खां वधीक करे अञा ताईं वज़ीराज़म उन्हनि वटि कोन वियो आहे इन ते बि تمام तमामु جو जो इज़हार कयो थो वञे पूरे मुल्क اندر अंदरि ऐं वज़ीराज़म इहा यकीन दहानी कराई आहे त असां मुल्क जे अंदरि पी डी एम जी तहरीक हले थी मुल्क जे अंदरि बेरोज़गारी महांगाई पंहिंजे उरूज ते आहे ऐं पीपल्स पार्टी चयो आहे त हिन कटपुतली हुकूमत खे घरु मोकिलिणो आहे इन ते ڈاکٹر पंहिंजे خان ॾींहुं मोहतरम जनाबु डॉक्टर सोराव खान सरकी पीपी एम पी, पी एन सीनियर आहिनि मां सीनियर सियासतदान रही चुका आहिनि डॉक्टर साहिबु तव्हांखे डॉक्टर साहिबु हिकिड़ो वॾो असानियो थियो आहे उन ते एतिजाज बि हली रहियो आहे चइनि ॾींहंनि खां वठी करे इहो जेको ज़ुल्मु बरबरीअत मच जे अंदरि थी आहे हुकूमत ईअं बेरहम थी करे उनखां रिसपोंड छो न आहे वॾे अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे ऐं हाणे मां जॾहिं आयो आहियां असैम्बली खां तक़रीबन डायरेक्ट ई हेॾे आयो आहियां असैम्बली सिंध असैम्बली रेज्युल्यूशन बि इन जो पास कयो आहे कंडेम कयो आहे इन खे ऐं इतफ़ाक़ सां मूंखे बि मौक़ो मिलियो मां बि असैम्बली जे अंदरि बि इहा स्पीच कई ऐं इहो हाणे को पहिरियों दफ़ो अहिड़ो वाक़ियो न थियो आहे ख़ासि करे हज़ारा कम्यूनिटी सां उन में जेके बि हज़ारा कम्युनिटी जा जेके आहिनि विक्टम आहिनि हा उन्हनि खां मां ताज़ियत कयां थो अलाह ताला उन्हनि जा जेके प्यारा आहिनि उहे वॾी बेदर्दी सां शहीद कया विया आहिनि ऐं उन्हनि बिल्कुलु तव्हां जीअं चयो जेकी सूरत आल में उन्हनि खे क़तलु कयो वियो आहे ऐं उहे लाश रखी करे हाणे एतिजाज करनि था चारि ॾींहं गुज़रिया आहिनि उहे कहिड़े करब खां गुज़रंदा हूंदा कहिड़ी मुसीबत खां उनजो अंदाज़ो तव्हां पाण लॻाए सघो था ऐं मूंखे अफ़सोस सां इहा ॻाल्हि करिणो पए थी वाक़िया थींदा थींदा आहिनि ऐं इहो फेल्यूअर स्टेट जो ईअं न थियणु खपे ऐं इहो पहिरियों वाक़ियो न पर हज़ारा कम्यूनिटी तव्हांखे इहा मां त पूरे कोटिया शहर में इन्हनि पूरे पूरे कोटिया शहर में फैलियलु हूंदा मुख़्तलिफ़ बिज़निस ते बाक़ाइदे इन्हनि होल्ड हूंदो हाणे वेचारा इहे पंहिंजे साहु जे भउ खां बाईपास जेकी नादरुनि बाईपास आहे उते वञी करे जुदा हिकिड़ी पूरी जेके वद्मे वद में वधि कुझु माण्हू आहिनि में था पर अक्सरियत उहा उते वञी आबाद थी आहे वरी जॾहिं उहे कॾहिं ज़ारतनि ईरान वञनि था या वरी को अहिड़ो इवेंट थिए थो या वरी मोहर्रम जो महीनो आहे को कंहिं जे सांग, सांग था त इहे टारगेटिड आहिनि उन्हनि हमला बि थियनि था टारगेट किलिंग बि थिए थी बेदर्दी सां क़तलु कयो वञे थो मां सम्झा थो बिलावल साहिबु इहा ॻाल्हि सही कई नेशनल एक्शन प्रोग्राम ते जेकॾहिं सही तरीक़े सां कंटिन्यूअसली अमल काफ़ी हद ताईं रोकथाम थी वई अहिड़े वाक्यनि जी पर हाणे बदकिस्मती सां वरी इहो वाक़ियो थियो आहे पर मूंखे ॿियो त हाणे थियो आहे पर जेकी गवर्नमेंट जी बहसी आहे उन ते वॾो अफ़सोसु आहे असां इहा रेज़ुल्यूशन पेश सिंध असैम्बली पास कयो आहे प्राइम मिनिस्टर खे त उहो बि उते वञे ऐं उहे जेके उन्हनि कंपनसेशन बि थिए ऐं यको हमेशह कई दफ़ा कमिटमेंट थी तव्हांखे पाण ख़बर आहे त असां जे दौर में जॾहिं थी त असांजो चीफ मिनिस्टर असांजी इस्तीफ़ा ॾिनी असां पंहिंजी बलोचिस्तान गवर्मेंट जी, जी क़ुर्बानी ॾिनीसीं गवर्नर रूल हुयोसीं हाणे बि उते ज़ाहिरा जेके गवर्नमेंट आहे उनखे ख़बर आहे पर्टिकुलर के एरियाज़ आहिनि जिते माना इहे कमु करनि था कुझु ॿ चारि पंज पॉइंट्स जेके अॼु असैम्बली में बि डिस्कस थियूं उते को मसिलो कोन्हे एफ सी आहे या बलोचिस्तान पुलिस आहे या इवन पहिरां मिलट्री आहे ज़ाहिरा उहा जेकी आहे आवाम जे तहफ़ु जे लाइ उन्हनि खे तहफ़ुज़ मिलणु ज़रूरी आहे नथो मिले उनजी ज़िमेवारु ज़ाहिर आहे जीअं वज़ीराज़म सिर्फ़ु हिकिड़ो ट्वीट जारी करे थो छ्ॾे गवर्नमेंट सिर्फ़ु बयानु जारी थो करे सिर्फ़ु सिर्फ़ ताज़ियतूं सिर्फ़ु इहा शइ गवर्नमेंट करे थी सिर्फ़ु जीअं तव्हां नेशनल एक्शन प्लैन जी ॻाल्हि कई उन ते इम्प्लीमेंट कोन थो थिए केतिरियूं उते मीटिंग्स वज़ीराज़म कयूं छो कमज़ोरी इन ते आहे हुकूमत हाणे हे वाकियो अहिड़ो आहे जो इन ते ॾुखु थिए थो पर हा बिल्कुलु मां उहा ई गुज़ारिश कयां थो त जेके वॾियूं सेंसिटिव मीटिंग्स हुयूं कश्मीर जे मामले में सोशल एक्शन प्रोग्राम जे मामले में जंहिंमें चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहियो त तव्हांखे पाण ख़बर आहे त प्राइम मिनिस्टर जंहिंमें लीडर ऑफ द अपोज़िशन सभिनी पार्टीनि जा हेड आहे उन एतिरो बि गवार न कयो त उन मीटिंग में अचे ॻाल्हि इहा त तव्हां जेकी

पुछदो आहे जॾहिं उन कोर्ट में वेंदो आहे त इहो तूं कतल कयो आहे न कयो आहे एतिरो उन खां पुछदो आहे हिते त ख़बर अथव बसि इहा हिकिड़ो ई जेको आहे हिकिड़ो ट्यून फिक्स थियल आहे में नई छोड़ूं मे नई छोड़ूं हिन महिल ताईं उहो उन में हले थो ऐं जेकी मुल्क जी सूरत हाल थी वई आहे उहा तव्हांजे साम्हूं आहे ऐं अञा जेको आहे मां त ईअं चवां थो त जीअं मां नथो चवां पर पाण महसूसु कराइनि था त इन में जेकी आहे उहा मज़बूती सां इन ते कंट्रोल कयूं वेठी आहे माना ईअं सम्झो त जेकॾहिं उन्हनि जो बि न हुजे ऐं हिननि जे हवाले मुल्क़ हुजे त पोइ मुल्क़ जी छा हालति हुजे तव्हां पाण हिन सां अंदाज़ो लॻायो बहरहाल तंहिं हूंदे बि जेके बि आहिनि स्टेक होल्डर जेके हिन मुल्क में जेके बि एजंसीस आहिनि या जेके सियासतदान आहिनि सभिनी जो मुल्क आहे उन्हनि खे इन ॻाल्हि ते सोचणु खपे ऐं उन खे सोचे करे अॻे वधणु खपे हाणे खोड़ मां तव्हांखे इहा बि गुज़ारिश कयां हज़ार जा खोड़ माण्हू वञी करे उन में पनाह वरिती अथऊं ऑस्ट्रेलिया में ऐं ॿियनि मुल्कनि में हिते काफ़ी जेके आहिनि असांजे सिंध में हुतो बलूचिस्तान खां लॾे अची करे वेचारा हिते कराची में आबाद अब थिया आहिनि ऐं उन्हनि खे पाकिस्तान पूरे में माना हिकिड़े लिहाज़ सां उन्हनि खे थ्रेड आहे कंहिं बि जाइ ते उन्हनि ते अटैक थिए थो ऐं उन में उन्हनि जेके असांजूं इंटेलिजेंस वारियूं जेके एजेंसियूं आहिनि उन्हनि जो कमु आहे उन्हनि खे इहा पाण जेकॾहिं का एॾी तमामु तमामु तेज़ आहिनि उन्हनि खे बिल्कुलु इहा ख़बर हुजणु खपे त कंहिं वक़्तु किथे प्लानिंग थिए थी ऐं उहे मोनिटर बि करनि था ख़ुदा न ख़ासि सां जेकॾहिं पोइ बि वाक़ियो थी थो वञे त पोइ बिल्कुलु हंड्रेड पर्सेंट उन गवर्नमेंट जी प्रायरिटी आहे ॾिसो रोज़ु अचनि था जेल में विझण जी ॻाल्हि कनि था ऐं सिर्फ़ु अपोज़िशन खे नेब छिकियूं वेठी आहे उन्हनि ते केस दाख़िल थियनि था उन खां पोइ प्राइम मिनिस्टर पाण इहा चयो त उन हिकिड़ी एंकर पर्सन हिकिड़े कंहिं चैनल जी पुछियोसि उन खां इहे माण्हू ख़ुदिकशियूं कनि था त चए मां छा कयां पोइ चए महांगाई थी वई आहे मां छा कयां सफ़ा जेको आहे आउट ऑफ कंट्रोल शइ निकिर निकिरंदी वञे थी चए मां छा करे सघां थो मूंखे कोई माना इलेक्ट्रॉनिक जो बटण त कोन्हे मां वॼायां त उहो सभु कोई ठीकु थी वेंदो साईं प्राइम मिनिस्टर जी इहा लैंग्वेज न हूंदी आहे अल्टीमेटली प्राइम मिनिस्टर मुल्क़ जो प्राइम मिनिस्टर आहे चाहे पोइ सिलेक्टिड हुजे इलेक्टिड हुजे या जहिड़े बि नमूने सां इविन केयर टेकर प्राइम मिनिस्टर जेको ईंदो आहे तव्हांखे ख़बर आहे त टिनि महीननि जे लाइ उहो बि जवाबु उहो बि जवाबु हूंदो आहे जवाबदे उनखे थियणो पवंदो आहे उहो ई अहिड़ी ॻाल्हि करे थो उन ते तव्हां पाण उन मां पोइ कहिड़ी तव्हां चङाई जी तव्हां कयो जवाबु दे न आवाम जे माल तहफ़ुज़ जेको पहिरियों जेके स्पीचिस कंदो मदीननि जी रियासत जी ॻाल्हि कंदो उनखां पोइ हज़रत उमर फारूक रडे अला ताला जेके हुन

हाणे ॻाल्हि आहे त एक्सिडंट थी वेंदा आहिनि पर उहे हिकिड़ा जेके आहिनि इतिफ़ाक़ी हूंदा आहिनि हीअ टार्गेट क्लिंग आहे एक्सीडेंट नाहे टार्गेट क्लिंग आहे ऐं एक्सीडेंट में बि जॾहिं माण्हू असांखे तव्हांखे ख़बर आहे त असांजे इलाइक़े में ग़लती हूंदी आहे माण्हू जी ज़ाहिर आहे जेकॾहिं ग़लती कंदो त पोइ माण्हू एक्सीडेंट थींदो त पोइ माण्हू उन में मरी वेंदा आहिनि असां पाण उन में वरी पहिरियों कमु इहो हूंदो आहे त जीअं तदफीन कंदा आहिनि त ओॾे तॾे ते वेंदा आहिनि जंहिंजो माना नुक़सानु थींदो आहे उनजे तॾहिं ते जेके एक्सीडेंट कंदा आहिनि मुअतबर माण्हू मोकिलींदा आहिनि तॾहिं ते मोकिलींदा आहिनि त जीअं उन्हनि खे जेको गुस्सो आहे इतफ़ाक़ आहे उनखे जेको आहे थधो कजे ऐं उहे उहे ॿिन्ही शइ खे रिअलाइज़ कंदा आहिनि पोइ उन में ठा ठु थी वेंदा आहिनि हाणे एॾो वॾो वाक़ियो थी वियो आहे प्राइम मिनिस्टर आहे मुल्क में हिकिड़ी हुकूमत आहे उहे वीचारा पाण चवणु न खपे उन्हनि खे पाण डिमांड कनि था त प्राइम मिनिस्टर अचे उन बावजूदि बि नथो वञे त इन खां पहिरियों डॉक्टर साहिबु वाक़ियो केपिटल जे अंदरि उसामा सती जो बि थियो अथव तमामु वॾो वाक़ियो थियो आहे बिल्कुलु तव्हां उनमें ईअं जहिड़े नमूने बेदर्दी सां उनखे हिकिड़े खे क़तलु कयो वियो आहे शिकारी जेके वेठा हूंदा शिकार जी तलाश में उहे बि ईअं कंहिं जानवर ते बि अहिड़ा ईअं ईअं अहिड़े अटैक न थींदी आहे अलाए घणनि ॿिनि टिनि पासनि जेको दहशतगर्द ख़ुदा न ख़ासि त जंहिं ते का बि ॾिसूं था मीडिया ते को केस बि कोन्हे ऐं इस्लामाबाद जे अंदरि जिते प्राइम मिनिस्टर आहे जिते प्रेसिडेंट जिते प्रेसिडेंट आहे जिते माना बनी ॻाल्हि आहे उते उन इलाइक़े में इस्लामाबाद जे अंदरि जेकॾहिं अहिड़ो वाक़ियो थिए थो जॾहिं पहिरियों चए पियो त उनजी गवर्नमेंट उनजी ज़िमेदारु आहे त हाणे पाण खे मदीन जी रियासत खे हाणे असां गुनाहगार माण्हू आहियूं मां त चवां थो असांखे अहिड़ियूं ॻाल्हियूं करे पियो इन, माण्हुनि जी तवकात बि हुयूं सर ब्रेक जो टाइम थियो आहे ब्रेक खां पोइ था अचूं सर तहरीक जेकी हले थी पीपल्स पार्टी इस्तीफ़ाउनि जी क़ाइल हमेशह सियासत में एटी फाइव तव्हांजे दौर में यादि आहे बेनेदरी साहिबा उहा ॾिनी उन खां पोइ छा वाक़ई कंफ्यूजन आहे त लॉन्ग मार्च थी इस्तीफा पीपल्स पार्टी या पीपल्स पार्टी इन्हें ते फैसलो आए नीपल्स पार्टी भी इस्तीफा दे ब्रेक का पो सीनियर एनम सीनियर सियासतदान डॉक्टर सोराफ खान की मुसा गुड स्टूडियो में